हिकिड़ी बदमाशी हुई, गुंडागर्दी हुई, हिकिड़े माण्हू खे तव्हां हिकिड़ी पेसनि ते या प्लेट साफ़ थियण या न थियण ते तव्हां शीखूं हणी गोली हणी मारे छॾियो था, माना बदमाशी जी इंतिहा आहे। उनखां पोइ रिएक्शन्स अचनि था, अगरि त एहतिजाज जी ताईं अचनि था, ठीकु आहे, लेकिन जॾहिं तव्हां मतिलबु किथे को बि ॿोली वारो के ॿिए ॿोली वारे ते तशदुद करे थो, ग़लति आहे। सोराब कोट ते वरी जेका दादागिरी थिए थी, जेका गुंडागर्दी थिए थी, ग़लति आहे। त ॻाल्हि इहा आहे त मूंखे सम्झ नथो अचे त गुंडागर्दी केर बि करे, ऐं वरी चवां थो तशदुद केर बि करे, कातिल कातिल आहे, मज़लूम मज़लूम आहे, ज़ालिम ज़ालिम आहे, मज़लूम मज़लूम आहे। कातिल ऐं मक़तूल जी ज़ातियूं या ॿोली न ॾिसबी, ज़ालिम ऐं मज़लूम जी ॿोली अगरि बसमल आहे, तव्हां ईअं बदमाशी कंदो सोराब ॻोठ ते, ऐं मूंखे सम्झ नथो अचे, ठीकु आहे चीफ मिनिस्टर साहिबु नोटिस वरितो आहे, पर दैट इज़ नॉट इनफ। यानी हिते तव्हां हीअ छा को अहिड़ो को हू बन्नू आहे या हीअ छा आहे को अफ़गानिस्तान जो इलाइक़ो आहे सोराब ॻोठ, जिथे वरी जेॾी महिल वणे बसूं लाइ गाॾियुनि ते बदमाशी कनि, केर बि करे। ऐं वरी चवां थो अगरि ॼामशोरो ते, अगरि सोराब ॻोठ ते, अगरि को बि ॿोली वारो कंहिं बि ॿोली नस्ली बुनियादनि ते बदमाशी करे थो, that should not be allowed। गुंडागर्दी यानी पोइ त छा ही को मैसूद ट्राइब ऐं फलाना ट्राइब ऐं हीअ आहे छा, अफ़गानिस्तान आहियूं छा? सो हाणे क्लियर आहे त बदमाशी, वॉयलेंस, तशदुद को बि ॿोली वारो के ॿिए ॿोली वारे जे ख़िलाफ़ु करे थो, को हिकिड़ी ज़ात वारो ॿी ज़ात जे ख़िलाफ़ु करे थो, मुंहिंजी नज़र में ग़लति आहे। लेकिन ॿियो माण्हू अगरि ॾिसो अगेन को बि ॿोली वारो अगरि जाइज़ नाजाइज़ पंहिंजे मुतालबनि लाइ पुरअमन मुज़ाहिरो करे थो, प्ले कार्ड खणी बीहे थो प्रेस जे साम्हूं, किथे जुलूस कढे थो, किथे मुज़ाहिरो करे थो, वो पाकिस्तान जो शहरी आहे, उहो बि ग़लति आहे, हुनखे बुनियादी हक़ आहे। लेकिन जेको पाकिस्तान जो शहरी न आहे, जेको हिते गैर कानूनी आयल आहे, जंहिंजी पाकिस्तान में मौजूदगी ही हिकिड़ो ॾोह आहे, जेको इलीगल इमिग्रेंट आहे, अगेन कहिड़ी ॿोली ॻाल्हाए थो, चाहे उहो अफ़गानिस्तान जो आहे, चाहे बर्मा जो आहे, चाहे अलिफ आहे, चाहे बे आहे, चाहे अमेरिकन आहे, चाहे सूडानी आहे, केर बि आहे। If his stay in this country is not legal according to law, that means that he's an illegal immigrant. So जेको माण्हू पाकिस्तान में रहण जो कानूनी हक़ नथो रखे, हू हिते मुज़ाहिरो करण जो बि हक़ नथो रखे। राइट्स ही न आहिनि उनखे राइट्स न आहिनि। जेको पाकिस्तानी शहरी आहे, उहो सिंधी आहे, पश्तो आहे, बलोच आहे, उर्दू ॻाल्हाईंदड़ आहे, पंजाबी आहे, हिंदको आहे, सिराइकी, जेको बि आहे, जेको पाकिस्तानी शहरी आहे, हुनखे बि तशद्दुद जो हक़ न आहे। माइंड यू, ऐं तशद्दुद जो वॉयलेंस खे केस सूरत जस्टिफाई नथो करे सघे, पर हुनखे पुरअमन एहतिजाज जो हक़ आहे। पर जेको हिते रहे गैर कानूनी पियो, हू कीअं हिते हक़ कीअं पियो घुरे एहतिजाज करण जो, हू वञे काबुल ऐं हुते वञी एहतिजाज करे। माना इंसानी हमदर्दी में ऐं अहिड़ी हरकतूं थियण खां पोइ जेको असीं चऊं था त जेके ॾहाकनि खां असांखे माण्हू चवनि पिया त हीअ अॻवानी ऐं हीअ ईंदा, हीअ खाई वेंदा, हीअ त सही थो साबित थिए न। यानी एॾी जेको सोराब बिलाल काका ज़ाहिरी तरह हिकिड़ो आइसोलेटेड पर्सनल इवेंट हो, ठीकु आहे, ज़ाहिरी तरह हुनमें को बि पोयां नस्ली मामिलो न हो, पर क़तल हो, हुननि क़तल कयो, उनखे गिरफ़्तार ॿिनि खे पुलिस कयो, ॿियनि खे बि करे, ऐं क़ातिल ऐं मक़तूल जो मामिलो आहे, ऐं हुन में नस्ली मतभेद नथो कयो। पर सोराब ॻोठ ते जेको थियो, अगरि इहो कमु किथे सिंध जे ॿिए शहर में बि थियो आहे, वॉयलेंस थियो आहे, चाहे पश्तो ॻाल्हाईंदड़ जे ख़िलाफ़ु, चाहे पंजाबी या उर्दू के वॉयलेंस, आउं नथो जस्टिफाई करे सघां, मुंहिंजो ख़्यालु आहे, मे बी मूंसां माण्हू इख़्तिलाफ़ कर, तशद्दुद आउं नथो हक़, लेकिन अगरि एहतिजाज थिए पियो त एहतिजाज बि जेको पाकिस्तानी आहे उहो करे सघे थो। वॉयलेंस ही सोराब ॻोठ जेका दादागिरी थी आहे, इन जो त सवाल ई नथो पैदा थिए। लेकिन एहतिजाज बि हिते केपी जो को आयल आहे पठाण, जेको पाकिस्तानी आहे,
हिते को असांजे हिन आज़ाद इलाइक़नि जा ही जेको पहिरीं फाटा हो, फाटा अवल त उहो हिकिड़ी अलॻि बहस आहे त हू बि हिन सूबे जा न आहिनि, लेकिन भले पाकिस्तान जे आइन में अचनि था न, अॻवानी कहिड़े पाकिस्तान जे आइन में अचनि था, त हू बंदूक खणण त कुझु आहे, हथियार खणण त अलॻि ई ॻाल्हि थी, हुननि खे एहतजाज जो बि हक़ न आहे। सो वरी इहो ॻाल्हि कयां थो त धारियुनि खे ॿाहिरि कढण, जेके इलीगल इमिग्रेंट्स आहिनि, उनखे अलॻि हू हिकिड़ो सीरियस मौज़ू आहे, ऐं हरू भरू शयुनि खे नैरो नेशनलिज़म में न खणी वञणु खपे।